सावधान ओडिशा आपण मानक स्वागत। आज हूँ 23 मे शुक्रवार। चलतु देखने आज सकाळ 15टी गुरुत्वपूर्ण खबर। जदि पर्यंत वीडियो को लाइक करना वीडियो को लाइक करने सह चैनल को सब्सक्राइब करी कमेंट माध्यम जानतु आपण माने केउ जिल्लार देखुचंती, जहाद्वारा बड़ी गुरुत्वपूर्ण खबर आपण मानक पाखरे सर्वप्रथम पहुँचरिबो। नंबर 1 चलित वर्ष युक्त 2 परीक्षाफल 2000 प्रकाशित होइछि। एथिरो पुओंको तुलना रे झियोंको पासर अधिक रहिछि। झियोंको पासर 87.24 थिया बेले पुओंको पासर 77.88% रहिछि। विज्ञान रे 27.49%, कला रे 80.51%, वाणिज्य रे 83.02 और धंदामूलक शिक्षा 60.57% छात्र छात्री पास करिसेंति। सीएचएसई पक्षरु कुहा जायछि जे युक्त 2 वार्षिक परीक्षा 2025 पय एथर 3,93,618 जन फॉर्म फिलअप करथिले। एथिरु 3,82,729 छात्र छात्री परीक्षा दैथिले। 3,16,727 जन युक्त 2 परीक्षा पास करिसेंति। उत्तीर्ण होइतिया पिलामानक मध्यरे 1,42,512 छात्र थिया बेले 1,64,251 जन छात्री अछंती। नंबर 2 पीएम जनमन योजना रे अग्रगतिर समीक्षा। मुख्यमंत्री मोहन चरण माझी आज लोकसभा भवन रे राज्यव्यापी कार्यकारी होतिबा पीएम जनमन योजनार प्रगति समीक्षा करछंती। ए बैठक रे उपस्थित समस्त सचिव माननकु राज्य रे 14टी जिल्ला रे कार्यकारी होतिबा ए योजनार प्रत्येक दुर्गम अंचल को परिदर्शन रे जाई सेठाकर परिस्थिति परखिबाकू मुख्यमंत्री निर्देश देइथिले। जिलापाल माने और जिला स्तर रे कार्य करते विभागीय अधिकारी माने मध्य चिन्हट होइतिया प्रत्येक ग्राम्य और जनबसति को जाई सेठाकर स्थिति अनुधान करी रिपोर्ट देबाकू मध्य मुख्यमंत्री बैठक रे निर्देश देइथिले। नंबर 3 मैट्रिक सप्लीमेंटारी परीक्षा आसंता जुलाई 1 तारिख आरंभ हेबो। 6टी विषय रे हेबाकू थिबा ए परीक्षा 1 तारिख रु 10 तारिख पर्यंत चलियो बोली माध्यमिक शिक्षा परिषद पक्षरु विज्ञप्ति प्रकाश पाइछि। सकाळ 9 रु परीक्षा आरंभ होई 11:30 शेष हेबो। केवल गणित परीक्षा पे अतिरिक्त 15 मिनिट दि जाइथिबारु एहा 11:45 शेष हेबो। 1 तारिख दिन प्रथम भाषा ओडिया विषय परीक्षा रहिछि। सेहिपरि 2 रे सामाजिक विज्ञान, 4 रे गणित, 7 इंग्राजी, 9 रे साधारण विज्ञान, 10 रे हिंदी संस्कृत परीक्षा रहिछि। मैट्रिक सप्लीमेंटारी सह राज्य मुक्त विद्यालय सर्टिफिकेट परीक्षा मध्ये एक समय हेबो। नंबर 4 राज्य रे प्रचंड ग्रीष्म प्रभाव कलबल करूछि। असह्य गुळगुळी दिन 9टारे घर बाहर हो जाउछि मुस्किल। ततला कड़े रे संतुलित होउछन्ति लोके। तेबे तातिरु सामान्य आश्वस्ति देई पारे कालबैशाखी प्रभाव रे उत्तर और दक्षिण ओडिशा रे अधिक वर्षा होई पारे। गंजाम, गजपति, रायगड़ा, कोरापुट, मालकानगिरी, कंधमाल, केन्दुझर और मयूरभंज रे घड़घड़ी सहित वर्षा होबार संभावना अछि। तेबे उपकूल ओडिशा और पश्चिम ओडिशा रे गरम और गुळगुळी जारी रहिबो बोली पाणीपाग विभाग आकलन करिछि। बुधवार दिन संबलपुर रे तापमात्रा सर्वाधिक 41 डिग्री छुइबो। झारसुगुड़ा, बौद्ध, बरगढ़ और टिटलागढ़ रे 39 डिग्री रहि पारे बोली पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि। नंबर 5 बीजेपी स्वयं शासित महाविद्यालय युक्त 3 परीक्षा फल प्रकाशित होइछि। बीजेपी स्वयं शासित महाविद्यालय युक्त 3 कला, विज्ञान, वाणिज्य परीक्षा फल बुधवार दिन प्रकाश पाइछि। महाविद्यालय अध्यक्ष डॉक्टर झुमकी रथ परीक्षा फल 2025 को उन्मोचन करथिले। ए उत्सव रे विद्यालयर समीक्षा नियंत्रक डॉक्टर मानस भूया, उपपरीक्षा नियंत्रक जयंती बेहरा, स्मृति रंजन साहू, डॉक्टर चिन्मय पटेल, वरिष्ठ अध्यापक डॉक्टर शुभ्रांशु बेहरा, डॉक्टर नलिनी पात्र प्रमुख उपस्थित रहिथिले। शेषर अध्यक्ष कृति विद्यार्थी मानकु शुभेच्छा जणाइथिले। नंबर 6 कोरोना रे नुआ भारिएंट रे देखिबाकू मिलुछि किछि नुआ लक्षण। भारत सह विश्वर अनेक देश रे एबे कोरोना नुआ भारिएंट व्यापिबारे लागिछि। विशेष करी कोविड-19 रो नुआ प्रजाति जोइन 1 एहार सब भारिएंट LF7 और NB1.8 कारण एशिया महादेश रे सिंगापुर और हांगकांग रे कोरोना रो नुआ प्रजाति वृद्धि पाइबारे लागिछि। भारत स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय मुताबक देश रे 19 तारिख सुधा 257 जन संक्रमित चिन्हट होइछन्ति। कोरोना ए नुआ प्रजाति 2023 अक्टोबर मास रे चिन्हट होइतिला। जॉन्स हाफाक्सिन मेडिसिन मुताबक ए प्रजाति कोरोना रे अन्य प्रजाति ठारू अधिक संक्रामक। नंबर 7 बढ़िला भत्ता टंका। जून मास मिलिबो 3500 टंका भत्ता। 80 भागरु ऊर्ध्व दिव्यांगक पई बढ़िला भत्ता। एणिके 3500 टंका मिलिबो भत्ता। जून 2025 रु वर्धित भत्ता दिया जिवो। सरकारक ए पदक्षेप अनुसार 2025 मसिया जून मास सुधा जो वरिष्ठ नागरिक मानकर बयस 80 वर्ष अतिक्रम करिवो सेमानकु सरकार एणिके 3500 टंका भत्ता देबे। सेहिबोली जो दिव्यांग व्यक्ति मानकर अक्षमता 80 भागरु अधिक होइतिबो सेमानकु भी जून मासरु मासिक 3500 टंका भत्ता प्रदान करा जिवो। ए उद्देश्य रे सरकार विज्ञप्ति जारी करिसंती। ए सरकारक समाज प्रति दायित्वबोध और समस्तक पई समान सम्मान और सुरक्षा निश्चित करिबार अंगीकार को प्रतिफलित करुछि। नंबर 8 पंचायत उपनिर्वाचन पर प्रकाश पाइला विज्ञप्ति। जून 23 रे पंचायत उपनिर्वाचन हेबो। 43 सरपंच 272 वार्ड सभ्य पर उपनिर्वाचन करा जिवो। आसंता काली सकाळ 10 रे ब्लॉक पंचायत निर्दिष्ट वार्ड रे नोटिस जारी हेबो। आसंता 26, 28, 29, 30 और 31 तारिख दिन 11 रु अपराह्न 3टा पर्यंत नामांकन पत्र दाखल हेबो। सरपंच पर ब्लॉक ऑफिस एवं वार्ड मेंबर को प्रार्थी पंचायत ऑफिस रे प्रार्थीपत्र दाखल करिवे। जून 22 रे नामांकन पत्र जांच पर योग्य प्रार्थी तालिका प्रकाश पाइबो। आसंता जून 4 तारिख अपराह्न 3टा पर्यंत
ନାମାଙ୍କନ ପ୍ରତ୍ୟାହାର ପାଇଁ ସମୟ ଧାର୍ଯ୍ୟ କରାଯାଇଛି। ତାପରେ ପଞ୍ଚାୟତ ଅଫିସରେ ଚୂଡ଼ାନ୍ତ ପ୍ରାର୍ଥୀ ତାଲିକା ପ୍ରକାଶ ପାଇବ। ଜୁନ୍ 23 ତାରିଖ ସକାଳ 7ଟାରୁ ଅପରାହ୍ନ 1ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମତଦାନ କେନ୍ଦ୍ରରେ ଭୋଟ ଗ୍ରହଣ ହେବ। 24 ତାରିଖ ସକାଳେ 8ଟାରୁ ବ୍ଲକ ଅଫିସରେ ଭୋଟ ଗଣତି ହେବ। ନମ୍ବର 9, ବର୍ଷ ଧରି ଠିକ୍ ସମୟରେ ମୌସୁମୀ ଆସୁନି। ଏହାର ପ୍ରଭାବ ଚାଷ ଓ ଚାଷୀ ଉପରେ ପଡ଼ୁଛି। ତେବେ ଏଥର ଆଗୁଆ ଆଣ୍ଡାମାନ ଛୁଇଁପାରେ। ଆସନ୍ତା କିଛି ଦିନ ଭିତରେ ମୌସୁମୀ କେରଳ ଛୁଇଁପାରେ। ଯଦି ପାଣିପାଗ ବିଭାଗର ଅନୁମାନ ସତ ହେବ, ତେବେ ବହୁ ବର୍ଷ ପରେ ମୌସୁମୀ ଓଡ଼ିଶା ବି ସହଳ ଛୁଇଁବା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ସାରା ଦେଶକୁ ବର୍ଷା ଚିନ୍ତା। ଠିକ୍ ସମୟରେ ମୌସୁମୀ ଆସୁନଥିବାରୁ ଅମଳ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ୁଛି। ହେଲେ ଏଥର ସହଳ ଆସିବାକୁ ଯାଉଛି ମୌସୁମୀ, ଆଉ ମାତ୍ର 4ରୁ 5 ଦିନ ମଧ୍ୟରେ କେରଳ ଛୁଇଁପାରେ। ଯଦି ପାଣିପାଗ ବିଭାଗର ଅନୁମାନ ଠିକ୍ ହୁଏ, ତେବେ 16 ବର୍ଷ ପରେ ମୌସୁମୀ ଆଗୁଆ କେରଳ ଛୁଇଁବ। ଶେଷଥର 2009 ମେରେ 23ରେ କେରଳ ଛୁଇଁଥିଲା ମୌସୁମୀ। ଗତ 5 ବର୍ଷର ତଥ୍ୟ କହୁଛି ମେ 28 ପୂର୍ବରୁ ମୌସୁମୀ ଆସିନି। ନମ୍ବର 10, ଭିନ୍ନକ୍ଷମ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଏବଂ ସଶକ୍ତିକରଣ ବିଭାଗର ସମୀକ୍ଷା ବୈଠକ ହୋଇଛି। ମାନ୍ୟବର ମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ 21/5/2025 ଦିନ ପୂର୍ବାହ୍ନ 11ଟାରେ ଭୁବନେଶ୍ୱର ୟୁନିଟ୍ 6 ସ୍ଥିତ କ୍ୟାପିଟାଲ ହସ୍ପିଟାଲ କ୍ୟାମ୍ପସରେ SIDR ସମ୍ମିଳନୀ କକ୍ଷରେ ଭିନ୍ନକ୍ଷମ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଏବଂ ସଶକ୍ତିକରଣ ବିଭାଗର ଏକ ସମୀକ୍ଷା ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ସମୀକ୍ଷା ବୈଠକରେ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଓ ଭିନ୍ନକ୍ଷମ ସଶକ୍ତିକରଣ ବିଭାଗର ନିର୍ଦ୍ଦେଶିକା ଶ୍ରୀମତୀ ନିୟତି ପଟ୍ଟନାୟକ, ଆର୍ଥିକ ପରାମର୍ଶଦାତା ଓ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଶାସନ ସଚିବ ଜୟଶ୍ରୀ ତ୍ରିପାଠୀ, ଅତିରିକ୍ତ ଶାସନ ସଚିବ ଶ୍ରୀମତୀ ସୋନିଆ ବେହେରା ଓ ଶ୍ରୀ ଭାସ୍କର ରଇତ ଏବଂ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଓ ଭିନ୍ନକ୍ଷମ ସଶକ୍ତିକରଣ ବିଭାଗର ଅନ୍ୟାନ୍ୟ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ କର୍ମଚାରୀ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ନମ୍ବର 11, ସ୍ୱରେଲ ଭାରତୀୟ ରେଳବାଇରେ ବିଭିନ୍ନ ଡିଜିଟାଲ ସେବାକୁ ଗୋଟିଏ ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ସମନ୍ୱିତ କରିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ରେଳବାଇ ସହିତ ଜଡ଼ିତ ଅନେକ ଆପ୍ ଡାଉନଲୋଡ୍ କରିବା ଆବଶ୍ୟକ ହେବ ନାହିଁ। ଏଥିପାଇଁ କାହାକୁ ରେଳବାଇର ସୁପର ଆପ୍ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏବେ ଏହା ବିଟା ଭର୍ଜନରେ ଉପଲବ୍ଧ ହୋଇଛି ଏବଂ ଶୀଘ୍ର ଏହା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲା ହେବ। ଏହି ଆପ୍ ମାଧ୍ୟମରେ ଯାତ୍ରୀମାନେ ରିଜର୍ଭ ବୁକିଂ, ଅନରିଜର୍ଭ ବୁକିଂ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଟିକେଟ୍ ବୁକିଂ କରିପାରିବେ। ଏହା ସହିତ ଟ୍ରେନ୍ ଚଳାଚଳ ସମ୍ପର୍କିତ ସର୍ଚ୍ଚ, PNR ଷ୍ଟାଟସ୍, ଫୁଡ୍ ଅର୍ଡର, ଫାଇଲ୍ ରିଫଣ୍ଡ, ଟ୍ରେନ୍ର ଲାଇଭ୍ ଷ୍ଟାଟସ୍ ଏବଂ କୋଚ୍ ପୋଜିସନ୍ ଭଳି ଅନେକ ଜରୁରୀ ସୁବିଧା ମିଳିବ। ତେବେ ଏହି ନୂଆ ଆପ୍ ଆସିଲେ IRCTC ଆପ୍ରେ ଗୁରୁତ୍ୱ କମିବ ନାହିଁ, କାରଣ IRCTC ପ୍ଲାଟଫର୍ମ ଟ୍ରେନ୍ ଟିକେଟ୍ ବୁକିଂ ଏବଂ ଟୁରିଜିମ୍ ସେବା ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ରହିଛି। ନମ୍ବର 12, 5 ଦିନରେ କେରଳ ଛୁଇଁବ ମୌସୁମୀ। ଆସନ୍ତା 4ରୁ 5 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ କେରଳ ଉପକୂଳ ଛୁଇଁବ। ଏଥିପାଇଁ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନୁକୂଳ ରହିଛି ବୋଲି ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛି। ମୌସୁମୀ ଦକ୍ଷିଣ ଆରବ ସାଗର, ମାଳଦ୍ୱୀପ, ଲକ୍ଷାଦ୍ୱୀପ, କେରଳ, ତାମିଲନାଡୁ, ଦକ୍ଷିଣ କେନ୍ଦ୍ରୀୟ ବଙ୍ଗୋପସାଗର, ଉତ୍ତର ପୂର୍ବ ବଙ୍ଗୋପସାଗର, ଉତ୍ତର ପୂର୍ବାଞ୍ଚଳ ରାଜ୍ୟଗୁଡ଼ିକରେ କିଛି ସ୍ଥାନକୁ ସ୍ପର୍ଶ କରିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଚଳିତ ବର୍ଷ ମୌସୁମୀ ମେ 27 ବେଳକୁ କେରଳ ଛୁଇଁବ ବୋଲି IMD ଆକଳନ କରିଥିଲା। ଚଳିତ ବର୍ଷ ଗୋଟିଏ ଦିନ ପୂର୍ବରୁ ଆଣ୍ଡାମାନରେ ପହଞ୍ଚିଥିବା ବେଳେ ପ୍ରାୟ 6 ଦିନ ଆଗରୁ କେରଳ ଛୁଇଁବା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ନମ୍ବର 13, ରଥଖଳାରେ ମୁଖ୍ୟତଃ ରଥର ଚକ ଓ ଚଉତା କାମ ଚାଲିଛି। ନିର୍ମାଣକାରୀ ଚକ ତିଆରି ଶେଷ କରିବାକୁ ଲାଗିଛନ୍ତି। ଭଉଁରୀ ପୂର୍ବରୁ ଚକ ଘେର କଟା ସରିଥିଲା। ମଙ୍ଗଳବାର ସୁଦ୍ଧା ମେସିନ୍ ସାହାଯ୍ୟରେ 30ଟି ସିଙ୍ଗଡ଼ାର ଅଖ ବିନ୍ଦ ଶେଷ ହୋଇଛି। ଖରା ଦାଉରୁ ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଚକରେ ମଙ୍ଗଳବାର ଚାଞ୍ଚ ଘୋଡ଼ାଯାଇଛି। ରଥରେ 3 ଭୂଇଁ ପାଇଁ 12ଟି ଚଉଡ଼ା କାଠ କଟା ହେଲେ ବୋଲି ନିର୍ମାଣକାରୀ କହିଛନ୍ତି। ଚକଗୁଡ଼ିକର ତିଆରି ଜୋରସୋରରେ ଚାଲିଛି। ପହିକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ ବିଶ୍ୱକର୍ମା। ଏହିଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ପାଇବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ସହ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଯଦି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିନାହାନ୍ତି, ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବା ସହ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାନ୍ତୁ ଆପଣମାନେ କେଉଁ ଜିଲ୍ଲାରୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ଏଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚିପାରିବ। ବ୍ୟୁରୋ ରିପୋର୍ଟ, ସାବଧାନ ଓଡ଼ିଶା।